बलौदाबाजार अंतर्गत ग्राम पंचायत चक्रवाय के पंच के हत्या 8 तारीख के होए रहिस, जेकर खुलासा सिमगा पुलिस 24 घंटा के अंदर हत्या के मामला ला सुलझाइस। बता दन के मृतक के भाभी ही हत्या करइया निकलिस। परसू ले वार करके अपन ही देवर के हत्या कर दिहिस। घर म कोई नइ रहिस त गुहराम निषाद अपन भाभी आमीन बाई के संग जोर जबरदस्ती करे लग गइस। हाथ ल पकड़ के अपन दूसरा रूम म लेके जावत रहिस। फेर आमीन बाई अपन बचाव करके रोवत अपन घर के बाहिर म बइठे रहिस। फेर रात 11 बजे सोए के नाटक करके अपन बिस्तर म सोए रहिस। फेर अपन देवर गुहराम निषाद के सोए के बाद परसू ले गला म मार के हत्या कर दिहिस। भाभी स्वीकार की कि उसका जो देवर है गुहाराम निषाद, वो हमेशा उसको किसी बात पे गाली गलौज करता है, घर में भी गाली गलौज करता है, घर वालों को भी गाली गलौज करते रहता था और उसको टोंट कसते रहता था। इसी बात को दिनांक 7/8 को गुहाराम निषाद शादी में गया था और रात के 11 बजे वापस आने के बाद वो अपने भाभी को बोला, "खाना खा लिए हो?" पूछा। उसके बाद उसका हाथ पकड़ के खींचते हुए ले गया और जो उसकी भाभी छुड़वा कर वापस आई और फिर उसको बाल को खींचते हुए अपने जहाँ सोता था वहाँ पर ले गया। तो उसकी भाभी के द्वारा बताया गया कि मैं घर वालों को बताऊंगी, तब वह गुहाराम निषाद चुपचाप सो गया और सोने के पश्चात उसकी भाभी भी वहीं बगल में जो खाट था उसमें सोने का नाटक की और रात करीबन 11-12 बजे करीबन उसने खाट के नीचे रखे परसू से अपने देवर गुहाराम निषाद को चार बार गले में चोट पहुंचाकर हत्या कर दी थी। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।